मनेंद्रगढ़ जिला के रतनपुर पंचायत म राम भक्त मन निकालिन शोभा यात्रा। श्री राम लाला के प्राण प्रतिष्ठा के सेती पूरा गांव म दिखत रिहिसे भक्ति के माहौल। मनेंद्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला के रतनपुर ग्राम पंचायत म रामलला के प्राण प्रतिष्ठा के मौका म विशेष खुशी लोगन मन में देखे बर मिलिस हे। इहां स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल के गृह ग्राम में एक मंदिर में प्राण प्रतिष्ठा के संगे संग विशेष आयोजन करे गे रिहिस हे। ए मौका म स्वास्थ्य मंत्री ह किहिन कि आज अयोध्या में भगवान रामलला के प्राण प्रतिष्ठा होना एक नवा इतिहास के घटना के रूप में दर्ज हो गए हे। काबर कि 500 साल के इंतजार के बाद राम जी ला झोपड़ी से निकल के अपन भव्य मंदिर में स्थान मिले हे। ए मौका म स्वास्थ्य मंत्री के संगे संग उनखर कार्यकर्ता और स्थानीय जनता मन भी रामलला के प्राण प्रतिष्ठा के खुशी मनाइन। संगे संग इहां सांस्कृतिक कार्यक्रम के आयोजन घलो करे गे रिहिस हे और अयोध्या के कार्यक्रम के सीधा प्रसारण बर भी व्यवस्था करे गे रिहिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।